का थान करत हस? ले जा। का जानन दई? हाँ, ते का जानबे? ते चला डरे, रेंगा डरे, ला ले, ला ले, बस के। बने हे, बने हे, बने हे, नकुल भाई, बने हे। बढ़िया हे का? दाई। हाँ। नंगत मारे हे बाबा हो। कहूँ मोर हत्या मना कर, पिराथे। हे दादा, मैं रेंगन नहीं सकत बाबा, तुमन तो खुद अपन आँखी में देखतेच हो। देख, देख। मोर कनिहा ल मारे हे, मोर ये मन ला मारे हे, बड़ पिरात पाछू डाहन पीठ मन ला। पाँव परत हों हो। पाँव परत हस मुंडी। मोर पाँव परबे, एदा भैया खड़े हे, ओकर पाँव परत छोड़ दे सब। पाँव परत हों हो। खुश रहो, खुश रहो, बने हे, बने हे, बने हे। चरित्र देखात हो गाँव में आके, तब ते गाँव के बहू बेटी मन सब सीखी तुम्हला देख के। मान मर्यादा जैसे कोई चीज नहीं है, छोटे बड़े के लिहाज नहीं है। बस खेलत हे लड़ाई, गोल्लर गोल्लर के लड़ाई अउ बकरी के विनाश। दुनिया में बैठ तुमन हो, हमर घर दू झन, तान अउ नहीं है संसार में काकरो घर। तमाशा बना के रख दे घर में। चुप रहो। रोना रोवत हे दुनिया बहिन। काबर झगड़ा हुआ तो का बात है? बताओ, साफ साफ बताओ। अब तुमन नहीं पतियाहू। ये काली के बात है हो। अब तुमन बताहू त हम पतियाबो। अरे तुमन बताहू तब हम पतियाबो, सियान वैसन नो हे। हाँ, ये काली के बात है हो। हाँ, हाँ, हाँ। ये हमर गाँव में हो। हाँ। अब तुमन तो जानतेच हो। हाँ, वो झगड़ा होइस तेला बताओ। नहीं, लड़ाई होत तेला। हाँ, हाँ। त मैं कथों, चल दीदी, हाँ। अब दोनों परिवार के निमंत्रण देवा हे मड़ई बर। भाई, परिवार रथे, देर लगथे लड़ा जरा। त मैं कथों, चल दीदी, साग भाजी ला ले। बढ़िया बात है, सलाह के बात है। बाद में सटा जाथे। तान मड़ई घूमबो दीदी, ऐसे कह के। हैं? त सगा मन ला निमंत्रण ला दे डरेन वो। त हमन 10-11 बजे बन खा के आतिस नहीं हो। हाँ, अब समय देख देख के आथे गा। 8 बजे पहले चालू हो गए। पहले नहीं सियान, आए के चालू हो गए। हाँ, घर ले आए। हाँ, हाँ, हाँ। अउ मैं रांधे रहूँ हो एक नंबर सब्जी। हाँ, हाँ। गर्रा पार में काकरो घर नहीं बनाए हो अइसन टाइप के। हो सकथे भाई। मीठा लीम के फोरन ला डाले हूँ तेल में। फोरन ला देव तहन चटन के करी, सफा तेल ह बाहर आ गे। पूरा गर्रा पार भर वायरस फैल गे। बस पुलिस पकड़ के लेगी अब तुम। देखनी हो गे हो धुआं ला। हाँ, हाँ। सूंघे अपन नाक मन में काकर गा अइसन टाइप के सब्जी बना। हो सकथे भाई। मिटिन टाइप के सकला गे हो। हाँ, हाँ, हाँ। एक नंबर भुंजिया। भुंजिया। मुरई के। मुरई। तब तो फिर गांव भर के मन जरूर देखिन होही। ओतिक जान ले हो। ओड़ाल देत रहे, निकले नहीं। बड़की है। मैं कहूँ नाश्ता बरोबर खा लेबो के बनाए हाँ, बढ़िया बात है। त का कहत मोर हाथ गोड़ पिरात हे बहिनी। जान पी ला ले सब्जी ला। हाँ, हाँ। त मैं कथों ले दीदी पैसा दे। 50 रुपया दीस हो। बस। तीन झोरा लाए दन्ना सब्जी। त भाजी, भाजी ला हो। हाँ, वो साट के फेंके रहथे नी, टोर के ढेंठा मन ला। हाँ, हाँ, हाँ। उही मन ला तीन झोरा भरे, वहाँ गए चुप्पे। नहीं, बने करे, बने करे। तहू मन ह कैसे बड़का बहू। अउ बाजार ले आए हो। अउ चिकन में नहीं गए। Kitchen, kitchen. अउ गंजी के बर्तन ला खोले, ढकनी ला। हाँ, हाँ। भात ला खाओ कही। अतकी कसर रहा है। अरे। कढ़ाई ह जुच्छा। हाँ। हम कढ़ाई चाट के खाएन। सब कढ़ाई भोंगरा हो गए। देखो सियान, ये बहू मन के कढ़ाई वढ़ाई चटई अच्छा बात नहीं है। हाँ, हाँ। ये ला ऐसे मत करो, ऐसे नहीं करन हो, ये गंदा हरकत है। हाँ, नहीं करन। तहू मन कैसे बड़का बहू। हाँ। हैं, अतका दिन हो गए हम कभू निकी बदिल नहीं जाने। एकदम मैं बार बार समझा कि जानबूझ के झगड़ा मत लड़े कहि के टुरा ल समझा, तो हमन ला बर जाऊं, पर तुम मोर बात में ध्यान नहीं देव। ला डरे हो, मन बन के। जाओ, अब भुगतो। नहीं, जानबूझ के गोड़ के मुड़ में करे हो, हाँ। त तुमन नहीं सहू, त कोन मैं सहूं? करे हो, करे नहीं कहा। फिर सहे पुरता ला सहिबे हो, जादा ला कोन ह सही? ना तो ये खेत जाए, ना तो घर के बूता करे, ना तो भात रांधे, ना साग रांधे। दिन भर बैठे रहथे, ते आदमी कैसे ढंग के चलाहूं, कैसे ढंग के रेंगाहूं, कथा। देखो बड़का बहू, चलाए लगही, रेंगाए लगही। नवा नवा में बिचारी मइके में रहत रिस होही। कोन जानी काला खात रिस होही, काला कमात रिस होही। बने हे, बने हे, हमर जेठ बने हे। मस्त गोठियात बिचारा को। भाई धीर लगा के रेंगहू त रेंगही, वह जनवहू त जानही। एदेम नून हे, ओदेम मिरी हे, ओदेम ये हे, वो हे कहीं। नहीं हो, तुमन बनेच ला कहत हो। नहीं, हम बनेच ला कथन सियान। तुमन मोला अपन समझ के कहत हो। अरे अपन समझ के नहीं सियान, बात के लाइन हे। हाँ, बात ला कथन। अब वो आदमी ह मानही सुनही तब बनही हो। अब मोर से तो नहीं माने, तुहां से मानही ते तुमन समझा के देखो ओला। देखो छोटकी बहू, हाँ। वो बड़की है भाई, एक भागा इहेच असन रही। नहीं कहिथे हो, कहिथे। नहीं, सुन ले करो ओकर बात ला। हम सुनथन। वो आघू आघू खेत जात हे तो ओकर पीछू पीछू खेत जाओ। जब पानी जात हे तो ओकर आघू आघू पीछू पीछू जब पानी नहीं, कभू कभू हमन अगुवा जाथन। नहीं, बने करथो गा। पर संग में जहू रेंगहू, त जानहू ये दे हमर खेत, ये दे हमर बारी, ये दे हमर कुआं कहिके। हाँ, हाँ। नहीं? नहीं हो, बने बड़े दीदी ह। नहीं, ऐसे झगड़ा लड़ाई करहू त घर टूट जाए। टूट जाथे हो, टूट जाथे। हाँ, परिवार बिखर जाथे। नहीं, पूछ ले, तुम्हर आघू म खड़े। हाँ, हाँ। हम आज तक के दीदी सिवाय बात नहीं करे। करना भी नहीं चाहिए गा। आज तक के जबान नहीं लौटा हन। हाँ, नहीं लौटाना चाहिए। हम आज तक ओकर नामे नहीं लेन, आज तक के गऊ। अपन से बड़े आदमी के नाम नहीं लेना चाहिए। नहीं लेहन हो हम आज तक के ओला। पार्वती कहिके नहीं कहे। वाह। नाम ला तभी लेवत हो मोर आघू में, अब काला नहीं लेहन कहात हो। अइसन करे में नहीं बने। नहीं बने हो। तुमन हा झगड़ा लड़ाई हो, घर परिवार पूरा बिखर जाए। नहीं, फेर मैं नहीं रहा हूँ यहाँ। देखो छोटकी बहू। नहीं रहा। नहीं रहन कहे म नहीं बने। नहीं रहा। एक तो भगवान बड़की डहर नहीं चिन्हिस कहीं कुछ। अब हो सकथे ऊपर वाले के मर्जी होय, तुमन ला कोई दे दिस, ते परिवार के कुल के चलइया हो जाही। अइसने म काला चिन्ही हो? देखो, ऊपर वाले के ऊपर भरोसा रखो, जरूर चिन्ही। ऊपर वाले का भरोसा रखबे, खाल्हे वाले भरोसा नहीं। अइसन करे नहीं बने। मोर बांटा दे दे। ए छोटकी बहू, अंजेरी एक मत गोठिया। है, ओतका दिन के आहे बड़का बहू हा, ते हमर आघू में नजर उठा गोठ नहीं गोठिया। अब तुम काली गदर के हा बांटा मांग बैठ गए हो। का बांटा दी? मोर बांटा देव। काला कमा के रखो घर में, का बांटा देबो? नहीं देव। नहीं दे। नहीं देव। नहीं दे। यहाँ कहो, कमाओ घर में, खाओ, कमी होय त हमला बताओ, हम पूरा करबो। नहीं देव। नहीं दे। ए, काय? बांटा मांगत। काय हो गए? कैसे फोकलू? काय हे का तुमका? सेखी मारत रे, 5 एकड़ खेत। हाँ। डेढ़ जोड़ी, एक जोड़ी बैला। हाँ। कहाँ मोर एक ठन कुरिया? अरे, वैसा नहीं कहाथे गा। ए, बंटवारा हो जाओ, बेकार हो जाएगा, एकदम सुनतहा से रहो। अरे, लगल। दुनिया में तीन दिन लाश कर, अब नहीं ला कोई दुनिया में। नहीं देना, नहीं देना। भाई के नहीं देन बांटा। और ला लहरा नहीं दे। हाँ, और नहीं दे। नहीं दे। ओहो। अंगरी मत देखाओ। मजा लो बताओ। जा, जा, कोन ला बला ले। तोर बड़े बबा ल बलाओ। हाँ, जा, जा, बला ले। चुनरी ले ले करे मत समझो। हाँ, जा, जा। एक तो बावन घाट के पानी पी, हाँ, हाँ, बावन घाट के पिया। तोर मजा ल चखा। हाँ, ले, ले, ले। कोन ला लगा? गेंदा टोला लगा। जा ना लगा, कोन हे गेंदा टोला के? आपने जिस व्यक्ति को कॉल किया है, वह अभी दूसरी कॉल पे व्यस्त है। कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय लगाओ, लगाओ, लगाओ। ए नंबर में लगाहूँ। आपने जिस व्यक्ति को कॉल किया है, वह अभी जय भोलेनाथ, असने कृपा बना रख मोबाइल के ऊपर। करें या कुछ समय बाद कॉल करें। तीसरा, हाँ, ये नंबर में चालू है। हेलो। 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 ए, थाना लगे हे का? हाँ। कोन बोलत हो? कपूर। ए, आजकल कुकुर मन घलो बोलत हो। हेलो। हेलो। लंबोदर भाटो हे का? है ना। एक कन देव ना। आप कौन बोल रहे हो? चुचरी। अच्छा, चुचरी बोल रहे हो। चुचरी हो साहब, चुचरी। अच्छा, किससे बात करना है? लंबोदर भाटो हे का? है ना। एक कन देव ना। ठीक है। ओकर सारी हो बता दो थोड़ा से। हाँ। तुम्हारा सारी आई करके बोल दो ना साहब। ठीक है, ठीक है। लो बात करो। देव। हाँ, हेलो। हाँ, आई। पाँव परत भाटो। अभी खाना खा के उठेस का, का ढकारथस? हाँ, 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 ए दे। मैं हरों भाटो चुचरी, मोला गर्रा पार में बना के ला हे। रात दिन मार भाटो एक हफ्ता बने रखिस। रात दिन मार पीट के मारे मैं दंदर गे हूँ। बांटा मांगथों, बांटा नहीं दे। हाँ। रिपोर्ट लिखबे भाटो, अच्छा एफआईआर दर्ज करबे। भदाभद मारबे तोर साढ़ू ला। नाम ले लिख तोर साढ़ू के। ऐ नहीं जानस? अरे हमें बतात हूँ। इही कर हावे ओ मन गा। ए, नकुल। नकुल। हाँ। एक झन अउ हे भाटो, हमार जेठ, मैं उही ल बने कहत रही हूँ। उही जादा दबावत हे रोगहा। अरे नकुल। काय भैया? जा तो छोटकी बहू ल डरवा दे, कहाँ फोन लगा, जा देख तो जा। हाँ, ले मैं जात हूँ। जा। अउ बने बने भाटो। जाबे न गा, का हमर घर नहीं आवा। जब आथस तब दीदी ला धर के लाथस। एक आध दिन एके घात आते, चल तब सारी घर जाबो कहिके। घुमाए लेगतेस नहीं का? हे, सुन तो। हाँ। अरे सुन ना। हाँ, हाँ, ले न गोठिया ना। अरे सुन तो। चुप ना। चुप। अरे, तोला नहीं कहांव का, वहां दिल कथंव। अरे हमन तो बंटवारा देबो कहाथन वो। नहीं लेंव, नहीं लेंव। अरे देबो ना, मजाक करत रहेन, तेला नहीं जानस। नहीं लेंव कथंव ता। अरे देबो कथंव ता। एमन तो देबो देबो कथे भांटो। हाँ। त ले ना, एक घांव देख लेथंव, ले लेथंव। हाँ। ले त, ले उही डाहन ले काट। हाँ। ओला नाम ला काटे ल का? अई हाँ, तोर साढ़ू ल काट। हाँ। अई नाम ला। त नाम ला कथंव, त काला कथंव? अब हमर जेठ के घलो नाम ला। हाँ, नहीं, ये ठीक है, ठीक है। हाँ, ले रखत भांटो ना। भई गे भैया, ए मोला दे दे गा, बंटवारा दे दे। काबर रात दिन हलाकान में थोड़े पड़े रहबो। नहीं ढकलू भाई। हाँ। हाँ, हम ओतका जान के देखत हंव। ये मन एक जगह रही, मतलब इकर दोनों सौत के तारी नहीं पटे। नहीं पटे भैया। ये मन झगड़ा लड़ी होवते रही। हाँ। तेकर ले अच्छा हे, मतलब बांटी देना बने हे। ठीक है भैया, हाँ। बंटवारा दे दे। देखो बड़का बहू अउ छोटकी बहू। अई। ये हा छोटकी हे, बांटा मांगत हे। हाँ। तुमन तो नहीं कहत हो। हाँ। पर ये छोटकी मांगत हे, एके झन ला का बांटहूं, तेकर ले तुम दोनों झन ला बांट देथंव। तुमन अलग-अलग रहू, अलग-अलग कमाहू खाहू, तब पता चलही। अइसन में नहीं माने तुम्हर, सुराठ नहीं माने। त बांटत हो का हो? हाँ, बांटत हों। ले न बांटो। ये सीधा सीधा बांटत हों। यहाँ से ऐसे सोज। ऐसे बोले सीधा? हाँ, देखो, देखो, हाथ गोड़ ला संभाल के। हाँ, सीधा बांटत हों ऐसे। हाँ। ये पार हे, डेरी पार तुम्हरे छोटकी बहू। ये पार हे। हाँ, अउ जेनी पार हे तुम्हरे बड़का बहू। यहाँ से। अउ देखो, ध्यान रहे, इधर से इधर मत आना, ये पार के ये पार मत आना। हम नी आन बाबा। नहीं तो झगड़ा लड़ाई होही। हाँ, हाँ। ताने भाई परेशानी हो जाही। हाँ, हाँ। अउ ये हो, ओ मुनगा पेड़ हा। मुनगा पेड़ हा नहीं रहे, वो तुम्हरे रुंधा तीर में होही। बोला त कोई भी बता दिही हो। हाँ, हाँ। हमरेच में हवे हो। पर एक, हाँ, तुम्हरे रुंधा तीर में। खाली सब झोरा धर के हो। झोरा लेके जाओ नोनी, मुनगा लेके जाओ नोनी हो ना। ये छोटकी बहू। हाँ। पेड़ ह तुम्हर में हे। हमरेच में हे, हमरेच में गऊ। पर सफर रुख ह त बड़की डहर में हे। फर मन तो चुत्ता बड़की डहर में हे। भाई के मत हो, कैंसिल हे। हाँ? अब ये पार तो आहू नहीं त टोरहू कैसे? हाँ। गड़बड़ हे। त फर ह बड़की कन चल दिस हो। हाँ, अब ओकर डहर हे, मतलब उही टोर। हाँ, त बड़की ह फरे फल चुचरही। अउ हम ह पेड़ो ल चुचरबो दाई। नहीं, टोरही ते दिन दू चार काड़ी मांग ले करहू। मोर पेड़ ला हाथ लगा के देखो। काबर हाथ लगाही गा, डगनी म मारा मार के टोरही एकर। ओकर पेड़ ला काटहूं नहीं, सीधा मैं पेड़ो ला काट। ए सियान, पेड़ो ला काटे के नाम मत लेना। हमर सियान मन के जगाल पेड़ हरे हो। हमर चीज हम कहीं करन। अब ये दे बांटा वाटा हो गया, अब झगड़ा ले नो हे। हम नहीं होन बाबा, अब ये दे। हाँ। हम सुनील लगा खाबो। सोज बाय रहो। आई। ए, ए दाई, तुम्हार का टंगिया हे का या? जान दाई, लाबे का उधार वाले लाबे जा। वो टंगिया ल कैसे करही का, पूछ तो का। जा जल्दी लाबे जा। ए छोटकी बहू, वो टंगिया ल मंगा कैसे कर? एक ठन बांच गया, वो बांटे बा। आज अति बांच गया हो। ए दे, एल दू भाग करो। ओकरे में धार वाले टंगिया मंगात। ओल दू भाग करो। अब वो टंगिया में ये दू भाग कर देहूं, ये मरही के माछी हे। ओकर टेंशन हे हो। ले, अब ये मर जाही त तुमन कहाँ रहो? बांटा दे होती हरा। वाह, बड़ा होशियार। अब ओकर बिना गुजर बसर हो जाही। सब होही। चलो ठीक हे, एला कठो में यहू ल बांट देत हूँ। ये हा एक हफ्ता, इतवार से सोमवार तक के तुम्हर कोती रही। आई, छोटकी बहू। एक हफ्ता। हाँ, अउ सोमवार से इतवार तक तुम्हर कोती रही बड़का बहू। अउ ध्यान रहे, जेकरे डहा कमाही, ओकरे डहा खाही, ओकरे डहा रही। आई, एक एक हफ्ता ना? हाँ, एक एक हफ्ता। बने दाई, एक एक हफ्ता। एक एक हफ्ता रखे गो। चलो जाओ, अब झगड़ा ले नो दाई, एक एक हफ्ता मस्त। आई, एक एक हफ्ता कथे। आई, ये हो। ए हो। काय? एक कन आ ना। अउ का बाजी? मोला समझ नहीं आत हे। अरे, का हा? तुमन उही एक एक हफ्ता के होते हो। अरे, एक हफ्ता बोले तो एक हफ्ता। अउ तुमन एक एक हफ्ता कथो हो। हाँ। त मोर डहन रात में रही दिन में। हे भगवान। मैं दुनिया में बांटा देखे हूँ, पर ऐसा बांटा नहीं देखे हूँ। देखो छोटकी बहू, दिन मान रही त काम बुता ल करही, हाँ। अउ रात में रही त सोवे बुता ल करही। तेकर बर तुम्हर कोती दिन मान रखे हूँ मैं। नहीं हो, मोर डहन एक तो सेव मिले हे, पियक्कड़ टूरा मन अब्बड़ घूमथे, ओकर ले मोर डहन रात में रखो, हमला डर लगथे। चलो ठीक हे, तुम कहत हो तुम्हर कोती रात में रही अउ तुम्हर कोती दिन मान रही बड़का बहू। हाँ, 30 तारीख के टोकन हे, सब धान मन बगरे हे, तेला कट्टा म भर के रखो पूरा। सब ले एकेदारी सकेल के लेगे लगही। एक कन आ जाहूं ना, भरन लग दो। मोला उसरत नहीं हे। तुम्हर पारी आही त ओला भरे ल कहू, नकुल ला। हाँ, ले त। दीदी मन ला जोहार भेंट कहि दिहू हो। हाँ, हाँ, कहि दे। बइठे बर भेजहूँ। ए, कहाँ हो? अरे, काय ला? अरे, खाना वाना बना। खा ले जोड़ी खा ले, राजा जोड़ी खा ले, चुचरी तोला खवावत हवं, राजा जो, ए, कहाँ चल दिस या? ए, झिल्ली म चिपक गे का या? ए, कहाँ चल दिस वो? ए, मोर जोड़ी, कहाँ चल दिस दाई? कइसे? का हो गे? तोला पड़किच के मिठाथे भात साग हा। त तुंहरो घर डहर गे रहेंव का, नइ गे रहेंव? काला अगर चिकिल खा कुल दे हस। भात साग घलो बने नइ मिठा रहिथे। हाँ, मोर साग कभू नइ मिठा। वाह। तभे दूसरा घर खाबे पहुंचबे। अउ काकर घर जाही? त लूट खाबे ओला। अई हाँ, आधा बाचे तेला खात जाबे, मत जा। यहाँ काय कथो भाई तुहर? तमाशा मत कर। अरे तमाशा नइ करत हों, कहत रहेंव तो। अइसने छोटे दू झन बाई में। चेथी ल मत खजवा। एक तो तोर चेथी में खुदे चुंदी नइ हे। चुंदी नइ रही। चल खाबे ओला चल। अरे, एला खा ले, चल, जाबे हो। चल, ते उठ, हाँ, चल, एला खा, चल, चल, खाबे। एला खा ले। ये तीजा तोता, तीजा, यहाँ का तमाशा बना के रखे हो कथो? अहा दे ल देख ले, ए अपन लेती रथे, ओ अपन लेती रथे। ते काले जहर मोहरा ल नइ दे देते? अइसने छोथे, अइसने छोथे। अइसने छोथे, त जहर मोहरा ल दे। बहिनी, रिसे रिस में सहिच के मर जाही तब? मर जाही त ना मन बाँह भर चूड़ी ल पहिन डरबो। आई, ये बाँह भर चूड़ी उतर जाथे बहिनी। रिस खाए बोदला, बुध खाए परान कथे। हमन बिन पति खोजबो। हाँ बहिनी। कथे नी सियान मन। हाँ। जेकर पति रथे, ओकर गति हवे बहिनी। जेकर पति नइ हे, तेकर कोई गति नइ हे यार। सही बात ला कथे यार। हाँ। जेकर पति नइ रहे, तेकर कोई गति नइ। कोई गति नइ हे। बिचारी मन काकरो सन हाँस के नइ गोठिया। नइ सके वो। एक कन कोई हाँस के गोठिया देथे। हाँ। लोग ह गलत समझ गलत समझथे बहिनी। तेकर ले चल खोज के ला लेथन। अभी मैं ज्यादा दुरिहा नइ गे हों, तीर तार में खोज के ले आबो यार। साल फांसी में चढ़त होही त काट डरबो रस्सी। हाँ। ले चल। अई, केते डहन जाबो गो? अई, ये तरिया डहन चल ना। अई, दुर्ग भेलाई, गर्रा पार भला साल डरे। अई, कोई त नइ दिखत यार। अई, केते डहन हे? कोन जान बहिनी? अई, दुर्ग भेलाई, गर्रा पार भला साल डरे। लबरा दे, मैला तोरे, लबरा दे, मैला तोरे। काय बहिनी, काय वो? अई हाय। कहाँ रिया? काकर बइला मार गे गो? कहाँ बइला हे? बड़े जान बइला गो, पिंवरा बइला। इहाँ बइला हे वो? अई तया बइला ताय गो। अई, त काकर बइला होही या? हम नइ जानन दाई। हम ओत नइ जानन बहिनी। अई हाँ, अई हे घर के हरे गो। काकर या? ओ का नाम हे गो? ओ, सरपंच भैया घर के गो। अई, ओकरे हरे या? अई तया इही त मोला पूछत रहा गो बिहने। हाँ, हाँ। हमर बइला तुँहर घर डहन गे का चुचरी खेत डहन कही। अई, हाँ। त मैं नइ जानों सरपंच भैया। हाँ। अब खेत डहन जाबो त पता लगही। हाँ बहिनी। त केते बइला ल कथो? उंकर गेट का बंधा रहे नी गो। अई, अब बहिनी कहाँ रहा ते वाले? एकदम फुसरे रोगहा। हाँ, मैं से देख के। ऐसा लक्ष्मी पूजा के दिन अब्बड़ गोबर खोजन। खोजेस तो बहिनी कहाँ ला रहे ते? त इही बइला गोबर ताय गो। अई, ई पिंवरा बइला गोबर हे? त दुवार लिपे हा। हाँ, हाँ, अउ बची तेल गौरी गणेश बना रहे गो। या दाई, त तोला दूसरा बइला के गोबर ला नइ मिलिस बहिनी। पिंवरा बइला गोबर ला लाय, दुवार ला लिपे, त दुवार ह कइसे पिंवरा ह फेर पकथे दाई, अइसे कहत रहेंव वो मैं हा। चल बहिनी, देख लेथन। चल यार। काकरो लक्ष्मी रहे बिचारा। हाँ। काकरो बइला रहे। आई। एकर सींग हवो। कोई करते नहीं दिखे बहिनी। देखत हस दीदी। का बहिनी? जइसने लाखड़ी ल खाए, तइसने पोके रोगहा। सही में वो। एकर सींग ह लड़ई में टूटे होही दीदी, नहीं दिखत। हाँ। ले, अरे देखिया। चल, काकरो बइला रहे बस। आई। हाय, एला तो काकर बइला होही कथे। ते हर बइला कहत रही या। ये तो हमरे बइला हे। आई। ता ये कर काबर सुते होही या। मर गे दीदी, सुते सुते। आई। ते कइसे कहा को छाता सिया मर गे कथस? मुहूँ ल मूंद हे बिचारा। का ये ह मरे हे, का नहीं मरे हे, तेला ते ह जानत हस? दीदी, अभी ताजा हरे। कहा हो? अभी मैं मासी कुर्सी नहीं मसिया हे। एला अइसे धुंकत रह। धोकैया, आई वो अइसे घुमत घुमत अइसे थकासी लग गिस होही, बइठ गिस होही, उहासी लगे सुत गे। पहिली हाथ नलटा मार के देखो कर। अतिक गोठियाथन ते नहीं सुनत होही। आई नींद पर रही काला जानी हो। दीदी। हाँ। हाथ ह साटी फंस। आई देख भला बने। ओ डहर नी मरते। एकदम बीच में रस्ता में मरे हा। अतकी दिन बलाए रहे मोला। ये दे तोर नाम से रानी हूँ। त मोला कोन बनाही? मैं सोचे रहेंव, अभी चार पांच झन अउ बनाहूँ कहिके। आधा बीच में बोर दे। ए दीदी। काय बहिनी? देखबे जियत होही ना। हाँ। एकर हाथ ह ढील लगा मार। आई। अउ मर गे होही ना। हाँ। त ला झरंग ले मार। ले बहिनी, मैं देखत हूँ यार। हाँ। आई। कहाँ भागथस या? का जी तेरे पैरा? काय बाजिस बहिनी? हाड़ा होही दीदी, हाड़ा। आई, कइसे बाजथे तया? चिपक गे। आई। गिरीश मन सुखा गे। ले बने देखिया। हाँ। हे भाला देखा। अउ मिटका दे मरे अउ। कहीं जानते नहीं जाने तइसे मर गे वो। मर गे नकलू। आई। नहीं हे, नहीं हे। आई नहीं कथा। हाँ। बहिनी। कहीं उपाय होही देख ना यार। अब का उपाय खोजों दीदी? एक ठन हे। ये दे। नहीं हे का या? आई कहा या? अगरबत्ती काड़ी। हाँ, ये नानचुन हे। ये मैं तते रहूं। आई। फुलकी नाग ल चूटे ले आ कहूं। तो हम कइसे होही या? मने दागबो मान के चल। आई। जियत होही ना। हाँ। चूटे ले जरही त नग्गी आही। आई। तब उठ के बग्गी आही। ले बहिनी, कसनो करके जिया, कसनो करके देखिया। हाँ। दीदी। आई काला देखथस या? नहीं हे। कहा या? नाक ह सुक्खा हे। आई। मोती पानी नहीं हे। ले बने देखिया। नहीं हे दीदी। ये दाई नहीं कथस बहिनी। हाँ। अब कइसे करबो या? एला दूनों झन लेके जाबो। हम नहीं सकन बहिनी। मरथे तहन माटी हो जाथे दीदी। हमी मन ला चपक दी। अइसे करबो। कइसे करबो या? एला अइसे बीचों बीच ले दू बोंगा काट। आई। कहाँ ने? अउ आधा आधा लेगबो। हे देखा था। एला काट के बोरी में भर के ते तरिया नंदिया कोई कर फेंक देबे। हाँ। ये गांव के मन ह पूछही, तुंहर घर फलाना ह नहीं दिखत हे, कहाँ चल दे कही, त का जवाब ला देबे या? कइसे करबन बहिनी, मोर अक्कल नहीं पुरत वो। तेकर ले अइसे करबो बहिनी, चल मर गे कहिके रोबो, पूरा गांव भर के मन जान डारही या। अउ सेना लकड़ी खाका परवाबो। हाँ। सेना लकड़ी सकलाही तहन लकड़ी सेने बर नहीं जान सकन। आधा हम भूंजबो, आई। आधा ल पठौंहा म गोंजबो। कस बस बहिनी, फेर रोबो तभे हमर काम ह बनही। ले चल। मैं एको घांव नी रहूं दीदी। कइसे? मोर आदमी एको घांव नी मरे हे। सबके आदमी एके घांव मरथे, घेरी बेरी नहीं मरे वो। पहिली वाले मन ला कथों। ले, ले। तोरे घर दुआरी ला छोड़ के चल दे राजा। हरिओम। तैं हा माटी के ओढ़ना, माटी के जटना बनाए राजा। राधे राधे। राधे राधे। चुप रे। का हो गया? ना मजा गाथस, रोना रोथस। कइसे करबो त बहिनी? मोला माटी के ओढ़ना, माटी के चटना बनाए जोड़ी। इहाँ तन वहाँ तिहाँ। ये तोर इहाँ उहाँ का चक्कर हे? आई, इहाँ उहाँ कथस या। जब तक इहाँ उहाँ नइ कबे बहिनी, तब तक ये सांस ला कइसे लेबे या? हाँ ले। ये सांस ले के जगह रे वो। महूँ रोहूँ बहिनी। हाँ बहिनी। मोरो फर्ज बनथे यार रोए के। हाँ। ले चल। त चुप ना या। महूँ ला तो रोन दे एक कन। मोरो त आदमी हे दई, महूँ ल कलपन दे एक कन। त चुप ना हो। तिही ह थोरे कई झन रांड़ी होबे, हमू रांड़ी होबो। महूँ रोहूँ दीदी। चुप रे, मैं तो थोथना दे दूँ गौकी में, हाँ। बहुत देखन तो बढ़ जान के। चुप! इहाँ चिहाँ, इहाँ चिहाँ कहाथस। महूँ ला ते काट कन हुआ हुआ कान दे। हाँ। ते कइसे मरी गे जोड़ी, ते कइसे मरी गे राजा। बैठ, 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 बैठ। मैं अइसन दुख ला नइ जाने रहितेंव जोड़ी। मोला संग लगा ले राजा। ते जियत रह जोड़ी, एक पौवा ला तेल पियान आधा आधा। उठ जा मेरी जान, छूट गे तोर प्राण। मैं काला खा के काला पी डरेंव बेटी बेटा हो। कहाँ चल दिस या? ए, कहाँ चल दिस गो? कहाँ चल दिस हो? मसान बन गिस होही का? हाँ। ए, यहाँ ते दीदी। कहाँ या? नी बने। सफल दियार खा दिस। आई, ता दियार ह खातिस, तेकर दियार के कहीं चिन्हा दिखतिस, कहीं नहीं दिखे। ओकरे सेती में तोला केहेंव, बने हाथ हल्का मार के देखिया, देख नहीं माने। मर गया तइसे चुप्पे मिटका दिस होही। हमन भुला गे रोए बर बहिनी, वह सुट ले रेंग दिस। ओह कहाँ चो नहीं जाए? कहाँ जाई, ओदे के, ओदे वाले। ओह ना अपन भैया जी घर के। हाँ, ओकर घर के सिवाय ओ कहाँ चो नहीं जाए वो। चल तो चल तो जाबो। जाबो। आई ये दीदी, आवाज का आया? आई का बहिनी, का आया? आई पूछ ना बहिनी, आए होही तो। आई, तोर देवर आए का या? आई हमर घर नी आए बहिनी। त रे दोगली, आए होही। आई नी आए बहिनी, आतिस ते नी बतातेंव वो। आई हमर अइहल बलानिया। आई काला या? ए, हमर जेठ ला। आई ये गुड्डू भैया, हमर देरानी मन आहे, तोला बलावत हे। आई। आई। अरे मन तो बड़ शौक करके आया। पाँव परत हन हो। खुशी रहो भाई, खुशी रहो। पाँव परत हन हो। नहीं, मैं तो नहीं कहाथों, तुम्हर विचार हे पर देव। अरे बानी बानी गोठियाथे जेठ। सब बने बने सियान। नइ हन हो। नइ हन? तुमन तो मोर आगू में खड़े हो, कइसे नइ हन? तुंहर भाई नइ हे। अरे? परन दिन तीज नहाने मुंडी होबो। अरे, वइसन बात नो हे सियान। हाँ। वो हा चौकी जाहूँ कहत रिहिसे। हो सकथे चौकी गिस होही का? आई, तब अतेक दूरिहा का करे ल जाही तो या? नहीं, बैंक जाए लगही का भैया कहत रिहिसे। ते भेजेस का? हम नहीं भेजे हन दाई, बैंक वैंक के नामे नहीं ले हन हम, हाँ। हमर खाता ला तुही धरे हो? आई, त तो सियान कहाँ निकाली, नहीं निकले। आई, आई। तुम्हर खाता के पैसा ल वो थोड़े हेर डारही। त तुमन भेजे हो का हो? नहीं, नहीं बाबा, मैं काबर भेजहूँ? कहत रिहिसे गे हे कि नहीं गे हे, नहीं जानों, पर कइसे झूठ देखा? आरुग झूठ बोलत हे, देखा तो झूठ देखना ते या। अभी हमन आत आत देखेन बखरी डहान, वहाँ चौकी के नाम लेत, बने पूछ तो। ले, वो कति जान आग सेफ्टी में काम करत हे, ते मन ला, एमन आग देख डरिस मन। हैं, वो टूरा आग बतात रिहिसे, देख भैया, ते बांट दे, तिहन जियो मरो, एमन झगरा होत हे कहिके। अब एमन ला देखथन, झगरा होइस हे, नहीं दिखे मन तो। का वो झूठ बोलत हे कि ये मन झूठ बोलत हे? नहीं, वो टूरा च ला बलाहूँ तब पता चलही का सही का झूठ हे। अरे ये नकुल! काय भैया, काय गा? अरे आ ते ती रे, तहन काम करत रहे। अउ का होगे गा? अरे आ ते भागत आ तहन देखबे। काय हे कथों गा? उही दिया। कस रे? हाँ। ते तभी ना आए, ओतका जान त काला बतात रहे। हाँ। ए दुनों सौदे मन जियो मारो झगरा होत कहिके। हाँ। त उमन तो आहे रे फिर। हाँ? वाह, आज तो एकदम वहाँ ते सुनतहा सा हे, वहाँ खान जोड़े हे गा, अमूल जोड़े जोड़े गोठियात हे, हैं? वहाँ दे, ते हा बंटवारा दे डारे हे भैया, तिहा ले एकदम सांझे बिहने झगरा, सांझे बिहने झगरा, उही झगरा खला कान के नाव लेके मैं तुंहर घर हों, अउ मैं तुंहर घर ले नी जाओं, अइसे कहत रहे। नहीं, चल, अब बने करे आगे हत्या नहीं जास्ते, मत जा रहा, इंचे रहा। हाँ। देख तो, का कइसे कहत हे, जात पूछते आ। त तुंहर भाई मन ला इंचे रखहू। नहीं, अब रहूं कहत हे, त ओला जादा नहीं बोल सकों ना भाई। ओकर बाई मन ला। ओकर बाई मन ला तुमन ला बांटा मिले, तिहा रहो। देखत हस बहिनी? हाँ, हाँ। एक शब्द हमला नहीं पूछे। नहीं पूछत हे, का बात हे, कइसन टाइप के झगरा हे, का नहीं, एला पूछतिस रहत पहली। काबर झगरा हो, काबर अइसन एक शब्द पूछते बहू मन। अरे भाई, आप बतात रिहिसे अपन दुख ला। तुमन आओ, तुमन बताओ, काबर झगरा होत हे? अब बात अइसन हे हो। हाँ। हम घर के पोल पट्टी खोलना नहीं चाहन। अब समय आगे तब खोलत हन। बताहू तभे जानबो भाई का जाती। मैं कथूं हो। हाँ। अतिक बड़ संपत्ति बनाए हे। हाँ। सकले हे तुम्हर सियान मन। हाँ। काकर बर बनाए हे? हमरे मन बर बनाए हे, हमर परिवार खाही कहिके। हे नहीं भाई? हाँ। त मैं कथूं हो, हैं? ते रात दिन पी पी के आबे, अउ टेंशन ही टेंशन ही कबे, हैं? अउ घर के धरी संपत्ति लेग लेग के बेचबे। अइसने हो जाही। कोन ह बेचही? कोन ह बेचत हे? उही त खड़े तोर आघू म पूछो ना। ए डहन जात हे दू चुंगली धान ल धर के रात दिन गेंदा टोला। ओ डहन ले लात हे दू चार ठन सोले। ए डहन जात हे चौकी, ओ डहन ले लात हे दू चार ठन सोले। एक एक ठन ल आधा बीच में खोले। तहन घर में आथे, तहन गब्बर सिंह के पावर बताथे। बता। ओला पटकना, ओला पटकना। हमन कथन काबर अइसन करथस वो? हाँ, हाँ। रात दिन पी पी के आथस, ओला ओला घर के सामान मन ला पटकत हस। हैं? त सामान ला काबर पटकथस? हमन ला पटक। अब एक तो दारू ल सोड़, नहीं त हमन ला सोड़। त का कथे हो? मोला टेंशन हे चुचरी। का टेंशन? कोई मतलब के नहीं, अधिक बड़ घर बना हो, हैं? एक झन लोग न लइका, तहूँ ला हो, लोग लइका के नाम से तहूँ अइसने। हैं? तलेन कइसे करबे? त हम उही पाय के नाम से दुनों बहिनी झगरा होय। हमन सहीच के झगरा नहीं हो हन हो। हाँ, हाँ। ओकरे चक्कर में हो हन, कइसनो करके ला हमन लाइन में लाबो, अउ दारू छोड़ाबो कहिके। अच्छा, त अब समझ आइस कि तुम्हर झगरा काबर होवत हे। मैं ओतका दिन ले महूँ सोचत रहेंव कि एकर झगरा होवत काबर हे। पर अभी समझ आइस, त तुमन एकर दारू ल छोड़ाए बर तुमन ए रचना ल रचे हो। नारी से देवता हरी। चरित्र ल देखाए हो। नरवा मन काला जान। हाँ, हमन कहीं ला नहीं जानन। हमन बोहाइच के काम जानथन। तहूँ ल नकुल, कई बार बरजेंव तोला कि भाई ते दारू पी ले, मत पी, ते दारू पीने वाले के संगत मत कर। हाँ। ये हमर खानदान के परंपरा में लिखाय नहीं हे। ना हमर बाप नहीं पीस, हमर दादा नहीं पीस, हमर परदादा नहीं पीस। अब ते अइसे लाइन में लग गे। भैया, कथे नकुल भाई। का कथे गा? दारू आज तक काकरो भलाई नहीं करिस। हाँ। ते का तोर अउ मोर भलाई कर दिही? नहीं करे भैया। दारू कोई समस्या के निदान नो हे। हाँ। कोई समस्या के निदान दारू पिए से नहीं होय। नहीं होय मोर भाई। मैं तुही ल पूछथों, तोर कर बाल बच्चा के समस्या समस्या हे। हाँ। अउ ते बोल बोल के पियत हस, मोर टेंशन हे, ते दारू पीबे त का बाल बच्चा समस्या हल होगे? नहीं होय मोर भैया। ओकर निदान खोजे लगही। हाँ। अउ नहीं त फेर ए नेवरनी ल काबर लाए? सही बात हे मोर भाई। देख नकुल भाई। हाँ। कथे सियान मन। का कथे गा? खेत खार ला बेच बेच के फूके, अउ दारू पी के गली गली कुकुर सरी भूके। भूके। जे पिए शराब ओकर शरीर होथे खराब, जे पिए दारू ओकर सदा ही मुंह उतारू, जे पिए मंद वो गांव भर करे घूम घूम के लंद फंद। लंद फंद भैया। एला 100 मांगही, ओला 50 मांगही, ओला 200 मांगही, आज देहूं काली देहूं कहिके गांव भर लंद फंद करथे। हाँ। तो हम ये लंद फंद के जिंदगी नी जीना हे मोर भाई। सही बात हे भैया। हम निकी बदी ल कभू नहीं जाने हन। हाँ। ते दारू पिए छोड़, घर में एक झन कहात, घर में दू दू झन बहू होगे, इकर संग ल धर अउ रह, तब ये जीवन सफल होही, नहीं त नैया डूब जाही हमर। ठीक हे भैया, आज के बाद मैं दारू पीना बंद कर दूंगा। अब मैं इकरे संग रहूं मोर भैया। ए दे, अउ पीहू मत। आदत तुमन हे करत रहे हो, हरु। मैं काला करत हूँ सियान? बिहने बइठे ला, डिस्पोजल ला रे, नकुल को, आई। बने, बने, बने। तारे हाथ का छूरा निकल। नाम लेवे तारे, कहा? ए दीदी। काय बहिनी, काय या? कइसे गो एको दिन बइठे ला थन? हाँ। ना आस ना जास। आई त ते आज बलास नहीं बहिनी, त कइसे आ जाहूँ दई मैं, हाँ? एक दिन साग दवा धर के घलो कहीं नी लास। आई कहीं नहीं खाई, एक नी लान दई धर के आ। त आ जाहन को लेगबो। आई त देख जान दई, हमर घर मारे हे बड़ा कनो। का साग या? आई मोर घर लग बहिनी, हाँ? मैं त मही साग ना खाया, मुरई अउ भाटा त आई। आई वह मही में आ। आई त आया। ये दई, लार चुई जाई का? ये दई, ये दई। हाय, कइसे करथस बहिनी, कइसे करथस या? कइसे गो मुंह एकदम छिट्ठा छिट्ठा लगथे। आई। खट्टा खट्टा खायल बात हे। आई। कहीं खाथो ना एक कन त उल्टी हो जाथे रोगहा। आई, 10 ले कब के लगत हे, का करत हे? ते अस्पताल चल देते बहिनी, अउ नर्स मन कर चेक वेक करवा लेते वो। गे रहे हो, गो गे रहे हो। आई, का बताइस नर्स मन हा? एक दिन होत हे। आई। आई, अस्पताल गे रहे तेला कहाथे बहिनी, एक दिन होइसे कर। आई, उसने बात हे चुचरी। हाँ बहिनी। हाँ बहिनी। सुन ना। आई, का या? वो छोटकी बहू बरज एक कनी। काला? अरे, अनपचक धरथे, काबर उल्टा सीधा खाथे हो? कोन ला अनपचक धरे हो? वही छोटकी बहू। ते हा का गोठियाथस या? ते हा कहीं ला नहीं जानस वो। एला हमन हा जानबो, हमर घर छोटे बहिनी के नावा सगा हे वो। अच्छा, तो ये बात हे। आई त या? नकुल भाई, अरे लगथे भगवान सुन डरिस हमर, अउ छोटकी बहू ला भगवान चिन्हत हे। हाँ, मोर भगवान चिन्हत हे। अउ गर्रा पार के मन घलो सब चिन्हत हे। फेर तुमन नी चिन्हत। नहीं सियान, हमू चिन्हत हन, काबर नी चिन्हबो भाई? ए दे, तुमन तो गुड्डू के गुड्डी गुड्डी आई तेकर बड़े मामा, बड़े मामी बन जाहू। ओइसा नो हे बहिनी, मैं ओकर बड़े मम्मी हों या, ये ओकर बड़े पापा हे। आई, आई, आओ का हमन टूरी टूरी गोठा। आई, काय बहिनी, काय बता दे। आई, अउ 11 माह ते 12 महीना। आई, कहाँ 11-12 महीना लागी हो? मैं भुला गया हूँ को। भुला गे बहिनी। 7 महीना में सदौरी खवाथे, 8, 9, 10, तहन बस। आई, तनो अच्छा वाले रामायण लाबोन गो। अरे, कहाँ वाले? बहिनी रामायण करवाबो या। एकदम धुर वाले लाबो। अब बने धुर के लाबो या। ना हो। हाँ, ले लाबो, कहा तो गोजी वाले बलाबो। हाँ, साहू जी के लाबो। हाँ, या। अब अइहे वाले गाना ल गवाबो उनको। कथे वाला नहीं है? त मैं सेवारी बनाऊँ गो। हाँ, या। त मोला पहिली झुलाऊ ते लइका ला। आई तोला काबर झुलाबो बहिनी? लइका ला झुला झुला के नाचबो या। ओकर मौसी मन ला घलो बलाबो। आई बहिनी, ओकर मौसी मन आही वो, ओकर मामा मन हा घलो आही या। अउ कही कही कबोन। आई कही कही के गाबो बहिनी। गुड्डू के मौसी आही, झुलाई, गुड्डू के मौसी आही, ओ डिग डिगा डिग डिगा, ओ डिगा डिगा डिगा, लइका ला खेलाबो, ये दे, मैं घर डाना आई, अब भात हस या? हाँ, घर डाना ला बाहर बड़ो हाँ, ले जाता बहिनी। ए, आज एके परिवार खाबोन गो सब। हाँ, हाँ, हाँ। एके जगह खाबो बहिनी। ए हो, गड्ढा न हो। हाँ, ले आवत हन। ए, तुंहर मन बर सोहई बनाहूँ। त सोहई ला देवारी उरक गे, जेठौनी उरक गे, अब फागुन अमरत हे त कब बांधहूँ सियान? अई काला कहिथस या? सोहइया। अई नोहे बहिनी, सेवई ये। दुकान ले लाए रहेंव पाकिट सेवई। अई सेवई ये कथे हो। ले जा, बना के रखे रहो, आप खा के जाबो। भैया लाबे खट्टा। अबे दीदी। आहूँ बहिनी, आहूँ। ले, ले जा। अई ले जा या।